हाणे हिन खां पोइ जेको टैग पाण पढ़ंदासीं उहो आहे इटैलिक। इटैलिक थोरो कर्व करे लिखियो वेंदो आहे कंहिं बि लफ़्ज़ खे। हाणे हिते जेको बोल्ड चलो हाणे आउं चवां थो कि जेको पूरो सरफराज़ लिखियलु आहे उहो इटैलिक में अचे। इटैलिक कीअं आई जो टैग ॾींदासीं ऐं हुनजे दरमियान में जेको लिखी छॾींदासीं उहो पाण वटि ईंदो इटैलिक में। चेक कयूं था इटैलिक में अचे थो या न। हीउ जेको सरफराज़ आहे उहो थोरो घुमी वेंदो, थोरो मतिलबु टेढ़ो थी वेंदो। चेक कयूं था टेढ़ो थिए थो न। हीउ ॾिसो हीउ टेढ़ो थी वियो आहे, हिनखे चवंदा आहिनि इटैलिक। हाणे हिते जेको पाण हिनखे आर खे बोल्ड कयो, हिते हिन सॼी फेरस खे इटैलिक करे छॾियोसीं। हाणे वरी चेक कंदासीं हीअ असां वटि वियो आई ऐं पोइ हिकिड़ो टैग ईंदो असां वटि जेको बाद में जेको टैग अचे थो उहो हूंदो यू। मेंशन करे थो छॾियूं टैग यू जेको आहे आई जेको आहे इटैलिक करण जे लाइ ऐं यू जो जेको टैग आहे उहो अंडरलाइन करण जे लाइ। कंहिं बि टेक्स्ट खे अंडरलाइन करिणो हूंदो पाण हिन तरीक़े सां कंदासीं। ऐं जेको फराज़ आहे लास्ट एंड वारो हिनखे अंडरलाइन कराईंदुसि हिन तरीक़े सां। चलो ॾिसूं था छा आउटपुट निकिरे थो हिन में। हीउ जेको फराज़ आहे हिनखे अंडरलाइन थिए थो या न। हीउ ॾिसो अंडरलाइन थी वियो हीउ फराज़। हिन तरीक़े सां पाण बोल्ड इटैलिक ऐं अंडरलाइन यूज़ करे सघूं था टैक्स्ट। हाणे हुन खां पोइ वरी चेक कयूं था ॿियो कहिड़ो टैग आहे ड्रॉप अमंग इन्फॉर्मेशन। सबस्क्रिप्ट ऐं सुपरस्क्रिप्ट छा जे लाइ यूज़ थींदी आहे। जीअं पाण डेट लिखूं था, डेट लिखियलु हूंदो आहे 21 ऐं सुपर ऐं सब। हाणे ॿ शयूं आहिनि सुपर ऐं सब, इहे ॿई हिते लिखूं था सुपर ऐं सब छा आहे। सुपर जेको हूंदो आहे उहो मथे पावर वांगुरु हूंदो आहे सुपर। सब जेको हूंदो आहे उहो हेठि पावर जे लाइ हूंदो आहे। हाणे ॿिन्ही खे यूज़ कयूं था। हिन सां बेसिकली माण्हू फार्मूला लिखी सघे थो। ठीकु आहे, ॾिसूं था कीअं यूज़ करे सघूं था हिननि खे पाण हिते यूज़ कंदासीं। हिते यूज़ कंदासीं हिकिड़ो पैराग्राफ ठाहियूं था पी जो ऐं हिते पी में मूंखे लिखिणो आहे H2 जो फार्मूलो H ऐं सबस्क्रिप्ट में मूंखे खपे टू ऐं एंड में मूंखे खपे O इज फार्मूला फॉर वाटर, सॉरी ऑफ वाटर। हाणे हिनखे चेक कयूं था H2 जो फार्मूलो सही तरीक़े सां पाण खे ॾिए थो या न। इन तरीक़े सां ही सबस्क्रिप्ट पाण यूज़ करे को बि फार्मूलो वग़ैरह लिखी सघूं था। हाणे सुपरस्क्रिप्ट में छा हूंदो आहे पाण सुपरस्क्रिप्ट में पाण जेको आहे सो लिखूं था जीअं फर्स्ट जनवरी हाणे जेको 1 जनवरी जेको जंहिं तरीक़े सां डेट खे पाण मेंशन कयूं था उन तरीक़े सां शो थींदो। इहो जो 1 जनवरी फर्स्ट जेको ही पावर में अची वई आहे 1 जनवरी विल बी द ब्लेसिंग फॉर अस। सबस्क्रिप्ट ऐं सुपरस्क्रिप्ट इन तरीक़े सां पाण
यूज़ करे सघूं था। हाणे ये मेंशन थी वियो, सही है। इन जो नालो सबस्क्रिप्ट ऐं 18 जो नालो आहे सुपर स्क्रिप्ट, सॉरी उल्टो करे ॾिनो, सुपर स्क्रिप्ट ऐं हिते सबस्क्रिप्ट। ऐं हुन खां पोइ ॾिसूं था कहिड़ा टैग आहिनि पाण वटि। Quoting the face of text. There are two tags that are useful for displaying quotes on your interfaces. Two tags which simply includes one. हाणे हिते पाण जेको आहे सो कुझु बि लिखूं था उहो कोट्स में लिखणो हुजे। कोट्स छा हूंदा आहिनि? कोट्स बेसिकली हिन शइ खे कोट्स चइबो आहे। हीअ जेका शइ आहे हीअ कोट्स आहिनि, हीअ ॿई जेके आहिनि हीअ कोट्स आहिनि। अगर का भी शइ कोट्स में लिखनी है तो उनमें क्यू ॾेई पाण उहा स्टेटमेंट लिखंदासीं तो उहा कोट्स में अची वेंदी। हिते क्यू जो टैब लिखी वई फॉर कोट्स। हाणे हुते ॾिसूं था पाण वटि जेको आहे सो अचे थो कोट्स में। हीअ ॾिसो हितां खां वठी हेसि ताणी हीअ कोट्स में शो करे थो, छो त हिते विच में हिकिड़ो टैग लॻल हुयो। अगरि उहो टैग न हुजे हा डायरेक्ट उते हली वञे। इन तरीक़े सां कोट्स में का बि शइ पाण लिखी सघूं। हीअ थोरो गंदो पियो लॻे यार, सुठी तरीक़े सां लिखूं था। छो की पैराग्राफ खां ॿाहिरि लिखंदो त मज़ो न कंदो। हीअ सॼो तव्हांजे पैराग्राफ जे अंदरि की वारे टैग जे अंदरि लिखंदो त हीअ वधीक मज़ो कंदो। छा हुयो क्यू? हाणे ॾिसो ही कीअं मज़ो करे थो या न, चेक कयूं था। हीअ ॾिसो हितां हिते ही कोट्स अची विया ॿ ऐं हिते ही ॿ कोट्स अची विया। मतिलबु क्यू जो टैग यूज़ थींदो आहे कोट्स जे लाइ। ऐं हिन खां अलावा हीअ चए थो ॿ कोट्स आहिनि। देयर आर फर्स्ट इन द क्यू टैग देयर आर टू टैग्स दैट यूज़फुल फॉर डिस्प्लेइंग कोट्स। ये तो ॿ कोट्स आहिनि हिन जा। हिकिड़ो जेको टैग जो कोड हुयो क्यू हुयो ऐं नेक्स्ट जेको ॿुधाए पियो नेक्स्ट मेंशन करे पियो तो वी कैन यूज़ अच्छा ब्लॉक कोड नाले सां जेको टैग आहे उहो बि यूज़ करे सघूं था कोड्स घुराइण लाइ। ऐं ब्लॉक कोड खे पाण हिते मेंशन करे सघूं था। यूज़ त हर शइ जो घणो ई हूंदो आहे, छो त कुझु वजहनि सां कंहिं जॻह ते लिखी सघूं था, कंहिं जॻह ते कोन था लिखी सघूं। ऐं हिते हिनखे कोड ब्लॉक कोड हीअ ॾिसूं हीअ बि असल में सेम वर्क कंदो आहे। हाणे हीअ जेकी स्क्रिप्ट आहे इनके ब्लॉक कोड में लिखूंगा फॉलो करे दिया चेक करूँगा छात्र रिजल्ट बच्चे। हाणे ही कोड में बस इनमें कुछ शो कोन थो थिए छो की हींअर पंहिंजो ब्राउज़र सपोर्ट कोन थो करे। उहा शइ अची वई आहे पर ब्राउज़र पंहिंजो सपोर्ट कोन थो करे, इन करे पाण नथा ॾिसी सघूं। वो पाण वटि हिकिड़ो टैग आहे लाइन जो टैग। ठीक है, न्यू लाइन बी आर जेको आहे न्यू लाइन जे लाइ हेयर अनदर लाइन विल बी बस लाइक दिस। पोइ हिकिड़ो टैग ॿियो हूंदो आहे क्रिएटिंग टेबल रो डेटा सेल। अच्छा ही टेबल जेको आहे उहो क्रिएट कंदासीं नेक्स्ट इन में